मोर बड़े मन ला मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ला मोर राम राम, मोर छोटे मन ला मोर बहुत अकन मया। संगवारी हो, छत्तीसगढ़ी सोज गोठ यूट्यूब चैनल में आप सब झन के स्वागत है। जी हाँ संगवारी हो, जेन बात करेन हमन समझौता के, देख सकथो पुराना वीडियो हमर डले रहिस हे समझौता। जी हाँ संगवारी हो, वो समझौता हो चुके हे मोहित साहू और सतीश जैन के बीच में। त का अब मोहित साहू जी ह पिक्चर बनाही कि नहीं बनाही, अब ये चीज के खुलासा नहीं होए हे। अउ मूवी देखे बर गिस हे मोहित साहू जी अपन टीम के साथ, अउ पूरा मूवी देखिस हे। बहुत सारा शुभकामना दिस सतीश जैन जी ला, अउ दोनों झन के आपसी जो मतभेद रहिस वो दूर हो गए। अउ वही मोहित साहू जी के जेन पोस्ट है आप देख सकथव, ओकर अंदर म सतीश जैन जी कमेंट भी करे हे कि ते आए हस त अच्छा लगिस हे, अउ जम्मो गिला शिकवा दूर हो गए, अउ तेहा तारीफ करत हस पिक्चर के, वो तोर बड़प्पन ए कहत हे। तो यही मात्र एक पोस्ट के माध्यम से सब सॉल्व हो गए हे। लेकिन मोर ख्याल से जब इतना कुछ होइस हे तो दोनों झन ला मिल के छोटे से कम से कम वीडियो बना के, और जितना यूट्यूबर भाई है जिन रायपुर में रहिथे, ओकर मन से निवेदन कि दोनों झन के जाके एक वीडियो बनाए, बोलत का है, फोटो, मात्र पोस्टर से पता नहीं चलत हे। तो बहुत ज़्यादा ट्रोल चले रहिस हे, तो कम से कम एक वीडियो तो बनथे संगवारी हो कि दोनों झन सामने आए और एक छोटे से वीडियो दे दे कि हमर मन के बीच अब कुछ नहीं है। और सतीश जैन जी, सॉरी, मोहित साहू जी, आप मन पिक्चर बनाओ और देखो का है, मैं पहली भी बोले हूँ, अभी भी बोलत हूँ, एक साथ मिल के चलहू तो इंडस्ट्री दूर तक जाही। और खुद इंडस्ट्री का आदमी मन तू तू मैं मैं, तू तू मैं मैं हो, का मतलब? एक तो अभी देख सकथव चलत हे फुहरता गीत के बारे मन में, तो आप मन तो कम से कम मत करो, पिक्चर ला कंटिन्यू बनाओ। हाँ, एक चीज अउ वीडियो मन में दिखाए हूँ, कॉपी वॉपी सब वीडियो ला देखो संगवारी हो। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।